अनूप शर्मा कनवा, वो हा इहाँ आके का प्रचार करे, हमर मन के हाल करे बर आइस हे। ये सरकार हा हमन ला जनता ला ना, छत्तीसगढ़िया ला बिल्कुल कीड़ा मकोड़ा समझत हे। इही नरेंद्र मोदी देवइया अउ इही हमर घर फोड़ने वाला। कोरोना वायरस आज से ठीक 4-5 साल पहिली हमर छत्तीसगढ़ के साथ-साथ पूरा वर्ल्ड म आप मन ला कोरोना देखे बर मिले रहिस हावे। हाल ही हमर बीच म छत्तीसगढ़ म संगवारी हो कोरोना वायरस ह दस्तक दे चुके हावे। जैसे कि आप मन नहीं जानत ह संगवारी हो, रायपुर म मिले मरीज 41 साल के कारोबारी, जेकर कोरोना पॉजिटिव पाए गिस, निजी हॉस्पिटल म भर्ती करे गे हावे संगवारी हो ओला। और अच्छी बात तो ये है संगवारी हो कि ओकर कोई ट्रैवल रिकॉर्ड नहीं है। रायपुर में कोरोना ने एक बार फिर दस्तक दी और एक बार फिर कोरोना के दस्तक से स्वास्थ्य महकमे में हड़कंप है। कोरोना का एक मरीज पाया गया। अउ अभी हाल ही म आप मन देखत हव बिहार म रैली निकलत हवे और कोरोना वायरस बिहार म भी दस्तक दे चुके हवे। है। पटना में भी कोरोना ने दस्तक दे दी है। बड़ी खबर, कोरोना के दो पॉजिटिव मरीज मिले हैं। एक हफ्ता हो गे संगवारी हो कोरोना वायरस ला आए हुए। 15 से लेकर 22 किलोमीटर के बीच म संगवारी हो नकटी गांव म, जहां पे अनुज शर्मा जी ह वो विधायक अनूप शर्मा कनवा, वो हा इहाँ आके का प्रचार करे, हमर मन के हाल करे बर आइस हे। अब आवे ये गांव म आके देखाय। रोहन। वहाँ बृजमोहन अग्रवाल से मिलेन पूरा गांव वाला, पूरा लेटर पैड, पूरा वहाँ गे रेहेन पूरा गांव भर। बृजमोहन अग्रवाल हमर कागज ला पढ़े तो दूर, देखिस भी नहीं अउ साइड में कर दिस हो। वहाँ पे अभी भी वो जमीन विवाद ह चलतेच हावे। 2020, 2021 यहाँ पे आप मन देखे हो कोरोना के कितना खतरनाक लहर हमर छत्तीसगढ़ म। 2-2 महीना के लॉकडाउन लगे रहिस हावे संगवारी हो पूरा छत्तीसगढ़ म, जेला अभी आदमी मन हल्का म ले ले हावे। और साथ ही साथ हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म भी देख सकत हव कंट्रोवर्सी के कोरोना वायरस फैले हावे। वही वही क्लिप ला संगवारी हो आप मन काबर डाल डाल के बार बार रिपीट दिखावत हव, जेकर से जनता मन भी भ्रमित होवत हावे। एक बार जो क्लिप चल गे तो चल गे, ओइस ला बार बार अपन ही चैनल में चलाओ, अलग अलग चैनल में डलथे तो थोड़ा समझ आथे। लेकिन संगवारी हो, एक ही यूट्यूबर के चैनल म वही क्लिप ला तीन बार, चार बार वीडियो ला अपलोड करना और वही वही जानकारी देना, ये आप मन के सेहत के लिए हानिकारक है। जैसे कि कोरोना एक भयंकर वायरस है। एक तरफ यहाँ पे नकटी गांव म विधायक कॉलोनी बनाबो कहिके मन अड़े हुए है, सरकार मन बोलथे कि सरकारी जमीन है। यहाँ के जो गांव वाला के दीदी दाई मन हावे, वो मन बोलत हावे संगवारी हो कि हमर पुरखौती जमीन है। वो छोटे छोटे लइका ला छोड़ के कहाँ जाहूँ? खुद के हमर दादा परदादा छोड़े जमीन ला, अउ ओकर सेती ये जगह में उठाए हन, त अउ कहाँ जाबो? पुरखौती जमीन हावे तो संगवारी हो, मन के पास तो जमीन के कागजात तो जरूर होही, गांव के मूल निवासी हावे वो मन करा तो जमीन के पट्टा जरूर होही। ओसने ठीक संगवारी हो, छत्तीसगढ़ म भी जो भूचाल हावे, तो सबसे पहली हमन ला रोकथाम करना हावे, त वो हर हावे कोरोना। हमन ला वो 4 साल, 5 साल के पहली के शिकार नहीं होना हावे। अउ ये बात ला आप मन ला हल्का म नहीं लेना चाहिए। काबर संगवारी हो, जो हर हल्का म लेथे, वो हर कांदा ला धरथे, तेला तो आप मन तो जानत हव। इहाँ उहाँ के जात ले अभी सुशासन तिहार म विधायक कॉलोनी नकटी गांव म बनाबो कहिके अड़े हुए हे। अभी भी वहाँ के जनता मन संगवारी हो धरना प्रदर्शन म बैठे हुए हे, जेला आप मन देख सकत हव। ये डंडा ला ना भाई, हमर घर ला फोड़े ला आही जेसीबी धर के, तब हमर घर ला कहूँ फोड़ही, त हमन ओकर सिर ला फोड़बो कि हमन एला धरेन भाई। अउ जब हमर जेसीबी चलही हमर घर में, तब हमर ऊपर चला ली, तब जेसीबी चलाही। अउ कोन आथे, ओहा फोड़इया, तेला हमन देखबो। मोर छइहां भुइयां म अनुज शर्मा जी, जेकर हमन बहुत उम्मीद करेन और ओला धरसीवा क्षेत्र के हमन विधायक बनाएन, ओकर बाद का परिणाम देखे बर मिलत हे, आप मन देख सकत हव। कहीं ना कहीं एमा सरकार ह थोड़ा ढीले हे, जेला टाइट करना हावे। सरकार ला फिर से अनुरोध हे, तड़फड़ अउ तड़फड़ के जनता के तरफ से लकर धकर आप मन से निवेदन हे, साय साय सरकार, आप मन एकर थोड़ा से जल्दी से जल्द हल निकालव। एक तरफ कोरोना के महामारी बढ़त हावे अउ दूसर तरफ मोदी जी ह बिहार म भी रैली निकालत हावे। जबकि चुनाव ही समय आथे त काबर कोरोना के टाइम आथे, ये तो मोला समझ से परे हे। तो जैसे कि अभी जानत हो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म बहुत ज्यादा कोरोना वायरस फैले के डर हे, जेला आप मन ला रोकना भी हावे। और साथ ही साथ मैं भी कोशिश तो करतेच हूँ जी, हमन लड़बो सही बर सही, गलत बर गलत, एकर बर खिलाफ तो हमन लड़बो संगवारी हो। अभी के डेट म आप मन देख सकत हव, 20 से 25 साल के उम्र म नशा मुक्त कराए बर हमर छत्तीसगढ़ के जो सुपरस्टार हीरो हावे अमलेश नागेश भैया ह गुइयां पिक्चर लेके आए रहिस हावे। वहाँ पे आप मन गुइयां ला देखे हव, इतना ज़्यादा सुपर डुपर हिट होइस। ओकर बाद जब गुइयां 2 म नशा मुक्त के बारे म ही बताए गे रहिस हावे, यहाँ तक भी बोल दे रहे संगवारी हो कि अमलेश नागेश भैया ला मुख्यमंत्री बना देथन, अइसे कहिके। तो कहीं ना कहीं संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म नशा बहुत ज़्यादा हावे, एकर खिलाफ अमलेश नागेश भैया खुद हावे। तो कहीं ना कहीं आप मन ला सपोर्ट करे बर हक बनथे अउ सही के खिलाफ आप मन आवाज उठावव। अउ हमर छत्तीसगढ़ ह एक सुंदर खुशहाल परिवार बनही और एक छत्तीसगढ़िया समाज बनही, जे हर सब कोई के सपना हवे संगवारी हो। और जहाँ पे आप मन जाति भेदभाव करत हवव, एक दूसर से जातिवाद करत हवव, तो हाथ जोड़ के निवेदन है आप मन से बार बार कि आप मन ऐसना मत करव, जातिवाद मत करव और कोई भी क्लिप ला उठा के कैसे भी करके मत डालव। आप मन जानत हव, ओकर बाद भी ऐसन गलती करत हव भाई। बाद म आप मन ला जब पता चलही, जब एकर बारे म आप मन ला साइड इफेक्ट आप मन के खुद के चैनल म पड़ही, पता चलही, तो कहीं ना कहीं पहले से ही हमन आगे आ जाइन, पहले से ही अपन गलती ला सुधार लीन। अगर कहीं मेर भी गलती होथे त मोला बताए करव ददा हो, अउ ओला सीधा करे के काम हे जनता मन के। तो आप मन हमन के जनता भी हव और सीधा भी आप ही मन करहू। गलती से मैं कुछ बोल भी डारथव तो थोड़ा से इग्नोर करे करव, मैं भी सुधारे के अउ ज़्यादा कोशिश करहूँ संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ के मात्र तीन ठन कमजोरी हे। पहला, हमला का करना हे, दूसरा ये दारू, और तीसरा ये जो हमन वोट ला लेके खरीद के देथन। ये चीज ला आप मन रोकव संगवारी हो, ये हमी मन के ऊपर हवे अउ ककरो ऊपर नहीं है। हमला का करे बर हे? अरे ददा, हमी मन ला तो करे बर हे, हमी मन ला तो ही करे बर हे, पूरा सब झन बर, हमी मन ला ही तो आगे आना हे, पूरा समाज बर, पूरा छत्तीसगढ़ बर आगे आना हे अउ पर्यावरण ला भी बचाना हे, साथ ही साथ एक अच्छा सरकार भी बनाना हे। पारी हे हमर नवयुवा, जो जवान जवान लड़का हवे, जो मन जानते हुए भी नशा के ये जो दौर म घुसत हवे, ये चीज ला रोकना बहुत जरूरी हे, नहीं तो अन्यथा बहुत बड़े कांड हो जही। वही चीज होथे जो दिन भर कमाहू अउ शाम के एक पौवा दारू पी के सुत जाहू। त अइसन मत करव छत्तीसगढ़िया भाई मन, आप मन ही के आवाज बर हमी मन खड़े हन, आप ही मन ला सपोर्ट करना हवे। अउ अभी तो जो नकटी गांव म होवत हवे, हो सकत हे कल के डेट म आप ही मन के गांव म हो सकत हे अइसे चीज। तो कल के डेट म आप ही मन गुहार लगाहू त कोन आही? वही नकटी गांव के मन तो आही ना। तो काबर आप ओमन के खिलाफ आवाज नहीं उठावत हवव? आप मन भी तो एक गांव वाला हो संगवारी हो, उहू मन एक गांव वाला है। अउ दिखा देवा सरकार ला एक छत्तीसगढ़िया होए के पावर, एक छत्तीसगढ़िया समाज होए के पावर। वो जो भीड़ आप मन ला दिखत हवे संगवारी हो, वहाँ पे हर एक समाज के आदमी मन बैठे हवे। कोई एक जात के वहाँ पे कोई समाज के आदमी नहीं है, हर एक समाज के वहाँ पे आदमी मन बैठे हवे। लइका से लेकर बबा तक मन बैठे हवे संगवारी हो वहाँ पे, अउ हर एक समाज के। तो कहीं ना कहीं आप मन भी हक बनथे। अच्छा चलो ठीक है, आप मन अगर नहीं आ सकव त सोशल मीडिया के माध्यम से आप मन एक एक रील या कमेंट के माध्यम से आप मन ओमन ला कमेंट करके आप मन सपोर्ट कर सकत हव। इतना तो आप मन नकटी गांव के लिए अपन गांव समझ के करव संगवारी हो। अइसे म ही हमर छत्तीसगढ़िया समाज बनही अउ असने म हमर छत्तीसगढ़िया समाज बनही। चलो मिलथन संगवारी हो आप मन ला नेक्स्ट वीडियो मा। अउ ध्यान रखू, अभी 1-2 साल बचे हवे कार्यकाल समय हा विष्णुदेव साय जी के हा लकर धकर। अउ विष्णुदेव साय जी ला भी अनुरोध हवे, आप मन अपन म थोड़ा से सुधार करव सर, इहाँ उहाँ के जात ले। साल 2 साल आप मन के कार्यकाल हे, अगर आप मन अच्छा से कार्य ला अपन नेक तहे दिल से निभाहू अउ सही टाइम म सही फैसला ला लूहू, तो आने वाला समय म आप ही मन नेक्स्ट सरकार रहू। इहाँ उहाँ के जात ले जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब आवे ये गांव म आके देखाय। 28 तारीख तक 2 दिन में पूरा खाली कर दो करके। 2 दिन वहू रिहिस भैया, शनिवार पड़िस हे, संडे पड़िस हे। जेकर जर हम ना कोनो जा सकते हैं, ना कोर्ट में जा सकते हैं, ऐसे दिन हमला नोटिस भेजे। हम कहाँ जाबो? आय बरसात में हमला अइसने करही भैया, भड़वा मन हे। ये पूरा साजिश के तहत होत भैया। एमे विधायक, एसडीएम, कलेक्टर जतना भी हे, सब झन मिले हे भाई, एमे सबके हाथ हे भाई। छत्तीसगढ़ के मनखे हम कहीं जान, न वो छोड़न, न वो डरावन।